हनुमान जी के घमंड हो गई काम जो होता कि कोनो काम दे हम को के दिखाई तैन के काम दिया कैल का मर्यादा पुरुषोत्तम कि सीतापति राम दिहल जुगुती लगाई आँखों ललन के राण कुशल दा बनाई मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्र जी दिमाग लगावला कहला कि मन के चारों भाई को दू लड़का हुआ 8 गो लड़का 8 लड़कन के ले जाके तू रण विद्या सिखाओ तो के दूसर काम कौन दिया पुरनिया पहले बड़ा कम से कम गुरु को उपाधि मिल जाई आई लड़का सब खाली अरे घूमत हम सही नाम के शिक्षा दीक्षा भी मिल जाई हनुमानो जी मने मने बड़ा खुश हूँ जल कम से कम गुरु को तो उपाधि मिल जाई हम वही नाम के ले चल के सिखेबे करी ठीक है बा तो उनकी दिमाग में एगो बात आ गई कि भैले लक्ष्मण का जब छोटका लड़का बा चंद्र केतु ई बड़ा चंचल स्वभाव का बा आ बड़ा जिद्दी बा ई मानी ना ई कुछ गड़बड़ सड़बड़ खो दे कहल कि ना ये साहब सगरो ठीक बा 8 लड़कन के 7 गो के ले जाए लेकिन एगो के ना ले जाए कहला का का विचलित होता अरे चंद्र के तू लखना के छोटका लाला उन्हें ना ले जाइबे बोल भाई के चरना ए बाबू हनुमान जी कहला कि चंद्र केतु बा के ना ले जाए लक्ष्मण जी का छोटका लड़का रहल भगवान कहला